कुछ ऐसे सिचुएशन आ गे रहिस हॉस्पिटल जाए के बाद, तो वीडियो नहीं बना पाए हूँ ज्यादा कुछ तो। नाइट में अचानक जाए बर पड़े। हाँ, और अचानक जाए बर भी पड़ गे रहिस। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुँच चुके हूँ स्वास्थ्य केंद्र बीरगांव। देखो, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो मैं बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज जो ब्लॉग की शुरुआत वो दोपहर में होत हे, मतलब कि 3 बज के 45 मिनट होवत हे। तो संगवारी हो, देख लो, अभी बजने वाला है 4। 4 बजने वाला है। तो आज एकर कारण अभी से स्टार्ट होत हे, कारण कि मम्मी पापा ह चले गे हे बाहर और पतिदेव और मैं बस दोनों झन ह। तो बाबू बहुत परेशान करथे, तो तो अभी फिलहाल अभी बाबू ह सो हे। एकर रिएक्शन अलग अलग है, हम देख के बस बैठ के बस देखत हन, हम मजा लेवत हन। नाक एकदम भन्नात जात एकर। एकदम गहरा नींद में हे बेटू ह। तो मम्मी पापा चले गए संगवारी हो, ओकर कारण बहुत लेट होत हे आज। और खाना पीना भी ना जस्ट हमन अभी खात हन, है ना जी, मतलब खा के उठ चुके हन। तो अभी ब्लॉग की शुरुआत होत हे, तो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहू। तो देखा संगवारी, आज के ब्लॉग में का का है और का है तो मोला भी नहीं पता। चलो आप मन वीडियो में बने रहो बस। ना बेटा, अभी वीडियो बनात करके चुप है वो। कल तो बेटा, बात कर तो बेटा। वीडियो बनात करके चुप है अभी, शांत रहन दे करके। मम्मा, मम्मा, मम्मा। वाह, वो तो अब देखा ना। क्या हुआ बेटा? पापा आपका मजाक उड़ा रहे लल्ला। पापा मजाक उड़ा रहे बेटा। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे, लगभग अभी बजत हे, 5 बज के 45 मिनट होत हे। और देखो अंधेला, कितना ज़्यादा अभी अंधेला हो गए हे। मतलब कि अभी ठंडी के दिन में एकदम जल्दी ही दिन ढल जाथे, एकदम जल्दी शाम हो जाथे, पता ही नहीं चला कि कितना जल्दी शाम हो जाथे। कारण गर्मी के दिन में आथे ना, 7 बजे भी दिन ढलथे, तब रात ह रात जैसे भी नहीं लगे, मतलब कि 8 बजे लगथे कि हाँ अब रात हो गई, ऐसे टाइप। और ठंड दिन में इतना जल्दी दिन हो जाथे, पता नहीं चले, है ना। और मैं कर डले हूँ पूजा पाठ, शाम को उनके तुलसी माता मन में दिया अगरबत्ती लग चुके हे। तो चलो चलथन किचन की ओर। तो संगवारी हो, अभी मैं बनाहूँ चाय। तो दूध देख लेथन, ये दूध, शिव, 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 शिव। तो संगवारी हो, पापा हा गे रहिस हे बाहर, तो पापा हा तो फिलहाल आ चुके हे, पर पतिदेव हा भी जाही अभी बाहर, मतलब कि वही मम्मी मन जहाँ गे हे ना, वहाँ पे पतिदेव भी जाही। तो ओकरो लिए भी फटाफट चाय बनाए बर पड़ही, कार कि एकदम रात होत ले भी जाना सही नहीं रहे ना, तो अभी फटाफट चाय ला बनाहूँ, फिर वो भी अपन जाही जहाँ जाना है ओला। अभी वो चाय बनाए के लिए मैं ह रख डले हूँ। तो संगवारी हो, पतिदेव के लिए तो चाय रेडी है, बट मोर लिए चाय बनात हूँ अभी, काबर कि ना मोला दूध के चाय बिल्कुल भी पसंद नहीं, ओकर कारण मैं ह दूध के चाय बिल्कुल नहीं, चाहे टोस्ट हो, चाहे बिस्किट हो, कुछ भी चीज़ हो, ऐसे तो पियो नहीं मैं चाय ला, पर मोला ना दूध के चाय बिल्कुल भी पसंद नहीं, ओकर कारण अभी टोस्ट खाने वाला हूँ, ओकर लिए मैं अपन ये ब्लैक वाले चाय बनात हूँ और पतिदेव के लिए दूध वाले चाय, मतलब कि दोनों चाय अलग अलग बनात हूँ, है ना। तो चलो फिर ब्लॉग वीडियो में अपन ह कंटिन्यू बने रहो संगवारी हो। बस थोड़ा ही टाइम में अब मोरो चाय बनने वाला है। संगवारी हो, फाइनली दोनों झन के चाय रेडी हो गए हे। ए मोर चाय, ये एकर चाय। Black tea. Choice भी अलग अलग है भाई हम दोनों झन के। तो फिर हाँ, हम दोनों के खाबो अभी टोस्ट। ए चॉइस तो सेम है ना। अब बीच में रखा काबर के तब है। हाँ। फटाक से खा लेथन शाम कन के नाश्ता ला, मतलब टोस्ट ला। हाँ जी। जन मन मैं गलत बोल रहा हूँ, तसने देखता से एकदम। के खाए के तरीका भी कुछ अलगे छे नॉर्मल से। मोला चाय पसंद नहीं है। हमन तो नॉर्मली असने डुबा के खा लेथन भाई। ये दे, इसे करें ना मुंह में ले जाओ। एका खाए के मजा ही कुछ अलग है। तो संगवारी हो, फाइनली टोस्ट खा तो डरे हों, लेकिन अभी मोला इमरजेंसी में जाना है हॉस्पिटल, जहाँ एकर डिलीवरी हो रहिस हे, वहीं फिर से जाना है मोला। और काबर जात हूँ तेला आप मन ला पता लग जाही, अब वीडियो में बने रहो। तो चलो मैं फटाक से तैयार हो जाता हूँ। तो फिलहाल मैं रेडी तो हो गया हूँ हॉस्पिटल जाए बर, और मम्मी के भी कॉल बार बार आवत है, तो चलो फिर जल्दी से पहुँचता मैं वहाँ। ध्यान से जा भाई, जल्दी से जा, तू बोला था। ध्यान से। कहीं जाओ और ऐसे ही बोलते ना तो दिमाग खराब हो जाता। अरे भाई ध्यान से जाहूँ तो अब नहीं बोलो, जा दोबारा भागो। ले, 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 ध्यान से जाहूँ, ध्यान से जाहूँ। ठीक है, तो चलो संगवारी हो, वहाँ पहुँचे के बाद आप मन से मिलता हूँ मैं। हाँ, का हो गए? मोर दिमाग खराब मत कर, बहुत ध्यान से। गुस्सा के संगवारी हो, देखो। ऐसे तोस कोन खाथे भाई? देखो, पूरा पूरा ओंठ मन में फदफदा हे। लिपस्टिक निकल गे ना, पोछेच करके बोले हँव ओंठ मन में फदफदा हे करके। देखो लोकल ब्रांड के लिपस्टिक के कमाल। जा ना, तोला लेट हो गया। बाय बाय। अब गुस्सा गे संगवारी हो, कुछ नहीं बोले हे, बात नहीं करे, 4 दिन तक गुस्सा। कैसे? बाय। हक, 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 हक। फिर हाँ, तो मैं हा अपन चाबी ल भूल गे रहेंव, तेला लेगे बर आए रहेंव। ये सोचिस कि मोला मना बर आए करके। क्या हो गई? नहीं, मोर लइका हवे, मोला मनाए बर। वो बस रो बस सकते हैं करके। दरवाजा बंद कर दिया जा। त संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ स्वास्थ्य केंद्र बिरगांव। देखो, चलो अब चलथन अंदर। बोल ना, मोला देख। त संगवारी हो, कल जब हॉस्पिटल गे रहे हों, लेकिन आप मन ला बता नहीं रहे हों कि काबर गे रहे हों करके। अब वीडियो कंटिन्यू नहीं करे रहे, हाँ, मॉर्निंग के समय और हवे। कुछ ऐसे सिचुएशन आ गे रहिस हॉस्पिटल जाके बाद, तो वीडियो नहीं बना पाए हों ज्यादा कुछ, तो गे हों तो एकरे बस बना हों। हाँ, नाइट में अचानक जाए बर पड़े। हाँ, और अचानक जाए बर भी पड़ गे रहिस हे, तो मैं अचानक जल्दी भी गे हों और वहाँ गे हों, तो फिर हालत कुछ, सिचुएशन कुछ ऐसे रहिस कि वीडियो बनाए, मतलब बनाए नहीं पाहूँ मैं वीडियो, इतना ज्यादा काम रहिस मतलब, तो सब काम ला करे हों, एक बाद सीधा घरे आ गया मैं। हाँ, मतलब छुट्टी उट्टी तो कोई बात नहीं, वो वीडियो तो नहीं कर पाऊँ, लेकिन आप मन ला बता देता हूँ, मतलब काबर गे रहे हों हॉस्पिटल करके। काबर गे रहे हों? लेकिन बताते हैं। तो संगवारी हो, दीदी के थोड़ा तबीयत खराब रहिस हे ना, तो हॉस्पिटल में थोड़ा से रहिस हे, तो ओकरे से मिले बर गे रहे हों, खास मम्मी ला लाबर गे रहे हों। तो मम्मी ह देखो आ गे हे, अउ बाबू ला बाबू ला नहलावत हे। मम्मी फिर से जाही अभी। तो अभी दीदी के यहाँ भी जाना है, तो मम्मी अभी ऐसे बाबू नहलाबर आ हे। काकि बाबू नहाए बर परेशान करत रहिस हे। हाँ, मोला नहाना है करके बोलत रहिस हे। अब अपन दादी ले इतना ज्यादा है, आज तो हम से तो खेला ही नहीं। हाँ, बोला। हाँ, देखो, देखो, आवाज सुनो। अबे फिर हर लाइट गोल है, तो एकन हमन यहाँ पास आ गए। आ गे लाइट है, लाइट आ गे। अभी चाहिए। देखो संगवारी हो, यहाँ पास बैठे के बाद में लाइट आवत है। हाँ। तो आप मन ला पता लग गया होही कि हॉस्पिटल काबर गे रहे हों, अभी नाइट में इतना जल्दी इमरजेंसी में काबर जाबर लगिस हे। हाँ। तो आज की वीडियो बस इतना दूर तक रहिस हे। चलो फिर से बोल। आज की वीडियो बस इतना दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही त लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अउ जे संगवारी मन नया जुड़त, हमर वीडियो ला पहली बार देखो ना, तो प्लीज सब्सक्राइब करके जाया करो, ताकि जब नवा वीडियो आही ना, तो एक नोटिफिकेशन हाँ, उसने, हाँ। नोटिफिकेशन आप मन के पास मैसेज बराबर आही गा। हाँ। छोटे से, वो आथे नहीं स्क्रीन में। हाँ, होम स्क्रीन में आथे। हाँ, बस ओला टच करहू, तो एक बाद वीडियो दिखे चालू हो जाही अपन डायरेक्ट। इतना फायदा है, तो कर लो भाई। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। Bye bye. Bye bye. हाँ, वो कैसे बेचारा, हाँ।